ये हरे हमर स्कूल के सामने के नज़ारा हरे। मोर पीछे देखत हो, ये हमर गांव के स्कूल हरे। तो चलो मोर दिनचर्या वाले व्लॉग ला चालू करथन। तो हेलो, तो स्वागत है मोर छोटे से दिनचर्या वाले व्लॉग में। तो जैसे कि आप देख सकते हो कि मोर पीछे है जस्ट स्कूल, और स्कूल में काबर आए हों, तो मैं आए हों स्कूल के अंदर में हों, और ये कुछ क्लास मन हरे। तो चलो आप मन ला लइका मन से मिलाथों, उनकर इच्छा जानथन कि का का बनना चाहथे, का का नाम हरे, का पढ़थे। का कर रहे हो चिल्हर लोग? हेलो बोलो। चलो हेलो बोलो। हेलो। का का पढ़थो? पाँचवीं। ते हा? दूसरी। ते हा? दूसरी। अपन अपन नाम बताओ जल्दी जल्दी। मोर जागृति, मोर केतन, मोर राजवीर। अउ का का बनना चाहत हो? बड़े बाढ़ के का का बनहू? मैं मैडम। ते हा? सर। ते हा? मैडम। ते हा? सर। अरे, तुमन तो स्कूल ल चलाहू तइसन में। ले, फिलहाल त ई मन चलात हे स्कूल ल दे। मजाक हरे, मैडम मन अभी आए नहीं है। त चलो स्कूल में थोड़ा सा ये कर लेथों, इसे करके आए हों। तो हमर चलत हे काम, रिपेयरिंग हरे, तो रिपेयरिंग काम चलत हे मिस्त्री वाला, तो वही करत हन। त लइका मन सन मिले बर करके आ रहे हों, तो अच्छा लगिस मिलके। तो हमर काम मन ला दिखाथों आप मन ला कि हमन का काम करत हन करके। तो ये हरे हमर काम, ये दिखाथों आप मन ला। ये काम ला करे हन हमन स्कूल के, कहा जात वैसने थोड़ा बहुत कर लेथन। तो ये काम है, अभी आज के काम हरे, ये वाला हरे, ये काम ला पूरा कंप्लीट करना है, रिपेयरिंग वाला हरे। तो ऐसे है, अभी गांव में हों तब तक ये सब चीज़ करे लगत है भाई। और ये सब चीज़ ला बनाना है पूरा, एकदम पूरा साफ, एकदम क्लीन बनाना है। तो चलो आज यही काम है हमर, कल भी करेन, कल के नहीं बनाया, तो सोचेंव आज के ला दिखा लेथों। चलो बने रहो, मजा आथे। देख सकथो कि हमर काम कितना कंप्लीट लगभग हो गए है। और अभी दोपहर के समय हरे, अभी अभी सो के उठे हों, तो अभी थोड़ा सा बचे है, बस ये कोना कोना वाला बनाना है अभी, ये कोना बचे है अभी, और बाकी मन कंप्लीट हो गई। फिर नीचे साइड बेस करना है, फिर खत्म। तो हमर कंप्लीट हो गए काम हा। आज के ये वाला काम रहिसे, देख सकथो कैसे लगत हे, कमेंट्स में जरूर बताहू। और भयंकर मेहनत करे लगत हे, बारिश भी होत हे, मौसम भी एकदम मस्त बने हे। और अभी कंप्लीट हो गया, अब नहा वहा बर जाहूँ, तो थोड़ा सा बने रहो मोर साथ, फिर बाय बाय। तो मैं नहा धो के मस्त तैयार होके निकल गए हूँ, लेकिन रास्ता ल देख के मूड खराब हो गए, काबर कि रास्ता एकदम खराब है हमर गांव के और मानपुर के बीच वाले, जस्ट ज़्यादा नहीं है, 1 किलोमीटर बस खराब है। तो का करबो, अब जाना पड़थे जबरदस्ती। ये मानपुर जात और देख सकते हो कि रास्ते का नज़ारा कैसे है। बहुत बारिश हो है, मोर आवाज़ भी नहीं आ रही, हल्का हल्का आथे, काबर हवा के आवाज़ ज़्यादा है। तो चलो मानपुर मिलथन सीधा। आज के मोर काम ला देखे दिनचर्या वाले में ज़्यादा कुछ नहीं दिखाएं, छोटे छोटे से हल्का हल्का बस दिखाएं। काम तो बहुत ज़्यादा करें, दिन भर काम करे हन। फिर मानपुर भी गए, आप मन ला दिखाएं। मानपुर के नज़ारा तो नहीं दिखा पाया हूँ, काबर कि मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रहिसे करके। फिर ओकर बाद घर आए हन, अभी जस्ट पहुँचे हन। तो चलो ये व्लॉग ला यहीं ख़त्म करथन। अगर अच्छा लगी तो like, comment, subscribe, share, comments में ज़रूर बताहू। धन्यवाद, बाय। ते हा, अरे तुमन तो स्कूल ल चलाहू तइसन में। ले फिलहाल त ई मन चलात हे स्कूल ल दे।